नमस्कार प्रणाम भोजपुरिया जहान हम अनिकेत तिवारी रउआ लोग के स्वागत कर रहा बानी बीएफसी रिएक्शन चैनल में। हम जीजी तिवारी जी का हाल बा आप लोग के आशा करते हैं कि आप लोग बहुत बढ़िया खम जात एक बार फिर से आप लोग के बीच में हाजिर बन जा आप लोग अपन भाषा में रिएक्शन लेके बीएफसी रिएक्शन चैनल के माध्यम बता दी भैया कि हमनी के भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के बहुत दिन बाद कोनो वीडियो आइल बा, वो भी एगो सुपर हिट सॉन्ग के वीडियो आ। जी हाँ भैया, छोटकी नंदी रे छोटकी नंदी मतलब के म्यूजिक एगो ऐसा देसी भाव बा कि जो गाना पर लोग सोचले ना रहे कि डांस होई, लेकिन ई गाना पर लगन में जबरदस्त डांस भइल बा। इतना सुंदर एक गाना के पवन सिंह जी गईले बारे, वो गाना के ऑफिशियल वीडियो वेव म्यूजिक पर रिलीज हो चुकल बा। कमाल के गाना बा। हम गाना के मतलब देसी इहू में तनी गीत के भाव बाटे देखल जाओ तो मजा बा। गाना देसी जो मां घर वीडियो हम में देखले नहीं कैसन बाटे तो जल्दी से देखल जाओ, बेकरारी बाटे देखे खातिर। और बता दी कि भैया तो वो ऐसा जबरदस्त टॉपिक पर गाना गा दिल बारे कि एक बार सुनम जा तो आप लोग के दिल खुश हो जाए। जो गाना के नाम बा नाही बबुआ नाही ईरान हम भोजपुरिया जहान, जो गाना के पोस्टर आप लोग देख रहे स्क्रीन पर, ई गाना के जरूर ही सुन जाए। गाना के डिस्क्रिप्शन में हम लिंक दे बनी जा, हाथ जोड़ के प्रमोश बा, एक बार जरूर ही ये गाना के सुनी जा, दिल खुश हो जाए। आप लोग कुछ ना कहे नहीं जिसे सब स्टार का आप लोग प्यार आशीर्वाद देवे नहीं जाइसे। ए भाई के भी ई भाई तो आप लोग खातिर बहुत कुछ कर रहल बाटे, ते भाई के भी तनिए सब ना दिल के कहीं भी कोना में जगह दे दे। गाना सुनी जा भैया, गाना सुनी जा, एगो भाव पर चढ़ जाए गाना, एगो भाव बा, एगो विचार बाटे, ये और कुछ नहीं के कहे के, बस प्यार आशीर्वाद देते रहम जा भाई पे जैसे सब कलाकार के देवेन जा। तो चलिए रिएक्शन शुरू कर जा। पहले गाना के बारे में बात कर लिया तो एक गाना के लिखले वाले विनय बिहारी जी, अपना बढ़िया राइटर। एक गाना के पावर स्टार पवन सिंह के मधुर आवाज में सजावल गइल बा। गाना के म्यूजिक डायरेक्टर बड़े छोटू रावत जी, वीडियो डायरेक्टर जीतू भोजपुरिया और ऋषि सम्राट जी, दू को वीडियो डायरेक्टर। एडिटर के भी नाम दियल बा, एडिटर जो कि प्रशांत जी बड़े, और कोरियोग्राफर जीतू राज जी। तो देख लियो जो हतना लोग के नाम दियल गइल बा, बड़े बड़े कमाल आके भइल बाटे। और पवन सिंह के एक झलक देखे खातिर उनकर फैन जो बड़े डाई हेड फैन कह जा। पवन सिंह के बिहार में डाई हेड फैन होले, दिल से चाहे वाला लोग बाटे जे कि इंतजार करत रहले एक झलक के भी। चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। जब सुने के होई भोजपुरी गाना, बस बजे के चाही गाना। भूल ऐसा गाना हो कि शरीर घुमा देता है। अच्छा गाना बड़ा अच्छा लगा। औरत के भाव बा लिपसिंगे होई कौन जी के अजी हम सुनले रही। जनती जटी कुली पे सैया जिलो भाई जय अंदाज में जियो। जनती जटी कुली पे सैया जिलो भाई जय है। जनती जटी कुली पे सैया जिलो भाई जय है। किस्म किस्म के हम लगौती छोटकी ननदी रे, किस्म किस्म के हम लगौती छोटकी ननदी रे, किस्म किस्म के हम लगौती। गजब भाव बा, दिल डायरेक्ट दिल। अरे वाह, कौन ड्रेस पहले भौजाई हो, खतरनाक, नानक से भी खतरनाक। जियो लुक दे कह रहा था करीती बलम वाला हम सोरा हो सिंगार हो, गरवा में डलती अपना सोना कहाँ मिले। आहा करीती बलम वाला हम सोरा हो सिंगार हो, डांस तो कमाल करने वाला कोरियोग्राफर। डलती अपना सोना के हार हो। जनिती जे झूम कप झूम जइहे पियावा हो, सोनरा से जाके बनवैती छोटकी ननदी रे, सोनरा से जाके बनवैती। ड्रेस लुक देखो कितना चेंज कर ड्रेस, मुखड़ा में अंतरा में इतना लोग के मेहनत लागल बा। डायरेक्टर बड़ा क्यूट लगा था। खन चूड़ी हाथे खन कईती पवन बलमुआ जी के पलंग पहरी झाई। पहले का दिन याद आ गया, पुराना ही पहले जब पवन सिंह गाने का सब फीलिंग आ गई। खन खन चूड़ी कंगना हाथे खन कईती पवन बलमुआ जी के पलंग पहरी झाईती। रूप के इंजरिया में कस
अंदाज हो, अपन अंदाज। सैया जी कमाए नहीं जैती छोटकी ननदी रे मस्ती बिहारे में उठाईती। जिया। अरे भैया एगो बात कहल जाला कि पूजा बिना हवन और भोजपुरी बिना पवन अधूरा बा। हम लोग देखी बोले आज कि ना, लेकिन सही में मतलब भोजपुरी के जानी तो ऐसा सिंगर मिल चुकल बारे नु कि भोजपुरी के हवन बिना पूजा, पवन बिना भोजपुरी बिना पवन बिना भोजपुरी अधूरा बा, सुना बा जौन। देखिए वीडियो तो बड़ा जबरदस्त बा। एक बात हम पहिल के आप लोग देखने जा मेरे एक्सप्रेशन जे सच कहते हैं पूरा ऑडियो नहीं सुने का। छोटकी ननदी रही है गावत रहले बहुत ई ज्यादा हम भले गावे नहीं लेकिन हमरा से ज्यादा ही बड़ी सुने लगा। देसी मतलब जोन सुने के मिल जाला नु बड़ा मजेदार आवेला। देखी भैया हमनी के भोजपुरी के एक और लाइन कहनी हां कि पुराना दिन याद है जब पवन सिंह के भोजपुरी के जोन इंसान फैन होई नु ओकरा सामने ई ना आई के क्यों से पवन सिंह उनके खेसारी लाल यादव गाना के भैया हम अतरा जाने नहीं के का कह रहल हमरो से मतलब नहीं के अगर आप ई सब कर रहल बन त आप भी गलत बनी तो हम ऐसन के सपोर्ट भी हमरा ना चाहिए। हमरा ओकरे सपोर्ट बात कइल जाओ भैया, भोजपुरी से प्यार कर बात कइल जाओ तो वीडियो जबरदस्त बा, हर चीज के फरमावल गिल बा। और लेकिन थोड़ा सा दू के कमी हमरा लोकल पहिला चीज पवन भैया के भी 2-3 गो लोकेशन दिखावल चाहत रहे। मेरा जानते हो अगर देखी वीडियो एगो सबसे लोकेशन अलग बात है काहे कि गाना जोन मानो औरत के भाव, औरत के ठीक बा लेकिन लिपसिंग लेकिन कुछ कह जोन बात बा भाई डांस हमरा कमाल के लगा, डांस कमाल के लागल। लेकिन जो ननद बनल बाड़ी उनका से डांस जबरदस्ती निकलवावल जात रहे जोन हो गए ओतना परफेक्ट ना मतलब लागल हां जिसे मस्ती में देखो प्रोफेशनल के हो ना प्रोफेशनल। लेकिन वीडियो हमरा बहुत कमाल कमाल के लागल, इतना कमाल के वीडियो को हम फिर से अभी फिर से देखल जाए। ई पहिलका वाली हम देखनी है ये वीडियो और ये बात भैया की जितना भी एगोरू खासियत बा बड़ा क्यूट लागत रही के वो है मेन लीड वाला हम ना देखनी हां के बड़ा अच्छा एक्सप्रेशन बा और बहुत जबरदस्त वीडियो बा कमाल के। और बात एगो देखी पवन भैया के तो एगो झलक देगा जे लोग बेसब्री से इंतजार करेला ना एमे कुछ हुनकर एगो ना कहला अंदाज उधर मुड़ी नीचे ही कइले बारे तो उस सबके से ना होई उस सिर्फ पवन सिंह ही कर सकता है। एगो रहे कि तनी 2-3 गो लोकेशन बजाइते पवन भैया और मजा आ जाए और बेटर बन सकता। लेकिन मेन का तरह की एगो बात पीछे बारे सुन हम बताओ हम लइके नु बारे के समझ स्टोरी कुछ देखा जाला एजे डायरेक्टर देखेला अब सब दिखाई देबे त बाज का जाई। हर आदमी सब परफेक्ट ना होला, एक बात आप ध्यान देनो तो हर आदमी में कुछ ना होला तो वीडियो जबरदस्त रहे तो थोड़ा बहुत उतना चलते रहे तो भोजपुरी। लेकिन जब मेहनत भी कइल गेल बा कितना वीडियो पे मेहनत बा 3-3 गो ड्रेस चेंज भइल बा जोन डांस हर अंतर एगो देखो जोन डांस कर रहल बा डांस सिंपल नहीं के खाली ठुमका ऐसे लगा देला दोनों पैर दोनों हाथ सब हिलावे कमाल के ड्रेसिंग का तीनों के ओजा मेन का बात सिंगर के एगो रॉकिंग में दिखावा जाला तो ये कहिए से उतना तो होला ना तो एगो दिखा दियल हो सकता पवन सिंह के बेजी शेड्यूल भी हो। सही बात की एक बात गाना के लोग बेसब्री से वीडियो के इंतजार करते रहे। वीडियो आप लोग के बीच में आ गई बा पावर स्टार पवन सिंह के नया लुक देखे के मिला था, नया एक्सप्रेशन देखे के मिला था, कुछ अंदाज ही अलग हो। आप लोग भी देख लो पंजा तनी मनी उनके हम फॉलो करते हैं। अब एजे आप देख सकते हैं एक आदमी के थोड़ा पसंद आता है एक आदमी के थोड़ा कम पसंद आता है तो ऐसे ये सब के आवेला क्योंकि क्यों पसंद आता क्योंकि इमे लड़ल जरूरी नहीं है बात विवाद में हमार पसंद हम जौन बात करनी कहल खत्म कहानी हमें लड़ी जाए मत ये हमनी बहुत ही गलत चीज सब कोई फैन है। लेकिन हमें लागल है कि 1-2 गो और लोकेशन जैसे पवन भैया जैसे मुखड़ा पर कई और जगह रहते अंतरा पर कौन अलग ड्रेस के साथ अलग रहते सब आदमी का और मजा आए देखे में नया लुक देखे के मिली। लेकिन बिजी शेड्यूल बा भैया हमारा तो वीडियो आ गेल उनकर इहे बड़ बात सोच के देखम तो कई कारण हो सकता है। ठीक बा तो चली कैसा लागल जरूर प्यार आशीर्वाद देम जा बताई जा। और साथ ही साथ भैया के भी गाना के बारे में हम शुरू में जिक्र कइले नहीं भोर पर जरूर वालों के देखा तो गाना का पोस्टर देखिए रहल जाए गाना का डिस्क्रिप्शन में लिंक अतने कहम एक बार जाके दोनों पवन जी सब स्टार लोग के मुंह से सुने नहीं के भोजपुरिया दर्शक हमनी के भगवान बड़े और बड़ी दिलदार अपन तनी कृपा देखा जीरो इंसान के हीरो बनैले वाला जिनका में कुछ भी आज भी उनका में कुछ गुण नहीं है लेकिन आज वो स्टार बनल बड़े ऐसा भोजपुरी में स्टार वाला तो बस भाई के तनिया सा प्यार और दिल के कहीं भी कोना में आशीर्वाद देम जा। लव यू। डिस्क्रिप्शन में लिंक बार गाना के एकता बना के रही जा। मिलत इन अगला वीडियो में अगला रिएक्शन का तब तक लिए प्यार आशीर्वाद देते रहिए। जय भोजपुरी।